राहुल, बेटा, दिन पाँच सात रह गए बस। उसने कह दे अपने लत्ते कपड़्यां की तैयारी कर लेगा, अर मैं इस बहू के गेल्यां जाके टूंठे गिरियां की कर लूँ। इसी बात करण लाग रही है माँ, मन्ने सारी तैयारी कर राखी है, टेंट आला तै कह राखी है। अच्छा रे। क्यों चिंता कर रही? हलवाइयां तै सारी बात कर राखी है। भागवान, रोटी टुक्का खाड़ा। बाबू, डट जा ना। माँ, मेरा के है? देख, यो पामणा न्यू बतावैगा, आड़े के रोटी टुक्के का? 24 घंटा रोटियां पर नीत रखे बाबू। बेटी, खाण पाणी की चीजां पर ध्यान लगाए। बेटी, खाली प्लाट सै, मैं तो वो अपना आप कर लेंगे हम। मैं काम की कह रहा था। माँ। चुपचाप कोना बैठा जा। के बोलूं मैं? बेटी, कर लो। कि मैं काम करने की सोचूं, मेरा बाबू ने टांग अड़ाणी। बेटा, भेड़ बिनोला के भाण, क्यां का बेरा ना बात ना, अर न्यू ल्यावैगा इन टटीरी टांगां ने ठा के। कपड़ा कितना लेके आना है? बेटी, आज न्यू करे, कापी ठा ले अर बैंक में तै पीसे कढवा ले भाई। ठीक है। अर हम दोनों सासू बहू चालांगे। कितने कढवा के ल्याणे माँ? बेटा, कढवाए ल्या, किसे की साई पतरी दे है किते कि मैं रोज रोज जाण तै तो आच्छा है। माँ, 1.5 लाख तो मैं कढवा लिया था, जो मेरे धोरै था, और बता दिए कितने कढवाने हैं। बेटा, 1.5 लाख में के हो है? टूम भी ठा के ल्याणी है, मन्नी तो दे रखी है, उस दिन या पसंद कर आई थी जाकर ने। अर लत्ता ल्यावांगे और कढवा ले 5-4 लाख। माँ, 270 की तो टूम बन रही है, पर्ची बनवा के ल्या रहे आपां। 270 की टूम? बेटा भागवान, इतना खर्चा करने की के जरूरत सै? इसकी और सुणो बाबू, तू चुप पड़्या रह्या कर। तन्नै बेरा ना, जब हम बात करण लाग रहे हैं, क्यांतर बोल्या करे बीच में? इसमें कोई बूझणिया हो, 270, 270 में बणे के है, सोना कितना महंगा हो रहा सै। और माँ, कौन सी कमाई की लगावां हां, छोरे कमावां नहीं है। तो फिर भागवान, इतना खर्चा करो हो ना, अर तो मेरे भी दो कुर्ते सिमवा दियो, ब्याह मैं भी पहर लूंगा। बरात में जागा तू, काम ए तो करणा है, बेटे का ब्याह है, तेरा ब्याह कोन्या। उरे रहणा बाबू तन्नै, कित्ते कोन जाणा, मेरा मामा अर आप ना आप जाएंगे। अर वहाँ घिसे पिटे है ना, हलवाइयां धोरै बैठणा है, our new देख लिया कोई साग पात खराब ना करे, खाणा खराब ना हो, वो देखणा। हाँ। तन्नै और के मना देखणा। ठीक सै भागवान, ज्यूकर तम कहोगे मैं न्यू कर लूंगा। करदा ए तो कोन्या तू, रोळा ए यो है, जब काम ए कर ले तो सारी न बात बन। बीच में बोलना। बेटा, कोन्या बोलूं। अरे किसने कही बैठण के बीच में, जब काम की बात चलण लाग रही है? वो घेर में डांगर खड़े हैं, उनने पाणी दे। जा हूँ बेटी। जा हूँ कहे बिना एक भी काम ना करे। बेटी, इतनी चिंता हो तो रोळा ए के है? ये खड़ा खड़ा टसके बुआई जागा। तू जांदा रह रे ते। जल्दी आ जाइए। कोई भी काम की बात कर लो, इस आदमी ने कभी बिल्ली की ढाल रास्ता काटना ही काटना, दिमाग को ठिकाणा छोड़ना ही कोना। पड़ा रहने दे बेटी। ये पड़ा रहने दे माँ। घणी ना सुण्या कर। चाल तन चाल आओ ना। कोई ना, ये पर्ची बना ले, चल, टाइम बतेरा हो लिया। मेरा तो दिमाग खराब कर दिया माँ। बेटा, कती दिमाग ना खराब करे, ऐसा इस काम कर। थम दिमाग खराब कर लोगे तो कौन करेगा काम? अरे वो, मैं न्यू कहता, प्रदीप भी लियावे लत्ते कपड़े, उस तो दुआ के लेने के मन नहीं। दोनों भाई चले जाइए, पीसे कढवा के मन्नै दे जा, तुम दोनों चले जाइए। ठीक, चले जाऊँ। अरे माँ। हाँ बेटा। के लिया इसमें? बेटा, सारी तो टूम ठेकरी आगी। अर बरी का सामान समून हम तो अपणा तकरीबन निपटा ल्याए। घणा होगा ना तो एक दिन उसका वो जो लहंगा चुन्नी है ना, जो चढ़ाणा है, वो तैयार होणा देका रहे है, वो ल्याणा रह गया बस। तो हमने तो सारा सौदा बटला कर लिया धारला। मन्ने भी किमे पीसे दे दियो माँ। बेटा, भाई कढवा ल्याया, कल उसने टाइम ना लाग्या ना, न्यू कह था दोनों भाई जाके ल्यावांगे आज। अच्छा। हाँ। अर मन्ने भी न्यू समझ में कोनी आंदी, कोट पैंट ल्याऊं, शेरवानी ल्याऊं के, मेरे तो समझ में ही कोनी आण लाग रही। बेटा, मैं बताऊं, बेटा, कोट पैंट तेरे ऊपर बहुत सुथरा लगेगा, कोट पैंट पहरिए तू। डट जागा, तन्ने बेरा के सुथरा लागेगा अर के भुंडा लागेगा। बाबू, पहरणा मन्ने है, तो मन्ने डिसाइड कर लेण दे, क्यों खामखा बीच में बोल्या करे है? बेटा, मन्ने तो न्यू लागे कि माँ पूछे था बेटा, तो मन्ने बता दी अपने मन तो की। मन्ने तेरे तो थोड़ा ना पूछी है, माँ तो पूछी है। बैठी है ना इसकी माँ बताण ती। भागवान, बालकां के स्यामी तू मन्ने न्यू क्यां तै बोल्या करे? आखिर मैं इनका बाप सूं, मेरा इतना भी हक कोन्या अक मैं इन्हें कोई बात बता सकूं, कोई राय दे सकूं। इन बातां ने अर इन राय ने अपणी आन अपणे धोरै राख्या कर, दो टाइम की रोटी मिले है, ये भी खुश जाएंगी। ना, इसने क्या ना समझ में आवती ये बात, बीच में टांग अड़ाणी अड़ाणी माँ। बेटा, शुभ काम में आण का बोले है ना, जिब मेरे बहुत तेल जिसे छिट्टे लाग गए हैं। जा, उनका धर्मे कहता है ना, पाटड़ा लिया, छोरा बांध बैठा है हाज। वो छोरा कड़े है? तन्ने छोरे ते के मतलब है? तो फिर राहुल कड़े है, राहुल लिया है। राहुल ल्यावैगा। ये ब्याह में लोग बाग देखेंगे, अड़ोस पड़ोस के, सारे काम मैं करता हांडूं, वो के सोचेंगे? सोचना के बाबू, किसे बाहर का काम करोगे, नू बता दो। अपना खुद का काम है, कौन के कहोगा? अर सबने बेरा कोन्या के, अक तेरी कितनी कदर है, तू कितनी करवाण जोगा है। ठीक सै, ल्याऊं मैं, भगवान थारा भला करे। तू जा, तू भला मांगैगा जब म्हारा होगा। खा लिया भाई, तड़के तड़के मेरा तो मूड ऑफ कर दिया है यो आदमी। कर लिया माँ, बेरा कोनी बीच में टांग अड़ाण आली बाण कद जाओगी, किमे ना पूछो तो भी अपनी यहाँ की सलाह नू दे के जाओगा, अक ना यो काम नू कर लियो। कर रख्या है। छोड़ बेटा, इसके तो बातां लेकर बैठा ना, तब हो लिया पूरा काम। न्यू कर, हाँ। भाई गेल्या जा, और जो तेरे पसंद आओ ना, पर बाकी मेरा बेटा सही कहे तू, कोट पैंट है ना, आगे भी पहरया जा, हैं? अर एक शेरवानी ना तू एक दिन पहर लेगा, दूसरा दिन पहरेगा ना, वो भी भुंडा लागेगा, वो ना पहरण की है। या बात तो सही कहो माँ। ठीक सै। राहुल कित सै रे? राहुल तो तू बूझ ले, भीतर होगा मेरे ख्याल में। अर जा बेटा, ली आ तू, टाइम थोड़ा है, फिटिंग फैटिंग सुथरी देख कर, रंग बड्डा लीला और काला मत ल्याइए बेटा। ठीक सै। ब्याह में नहीं पहरया कर। ठीक सै। अर ले, यो है ना, तेरी भाभी ने दे दिए, संभाल के धर देगी अलमारी में। अर न्यू कर, ताला तूला ला दिए, माँ ने कही सै। ठीक सै। और मैं एक बार फोन कर लूँ, एक दो। कर ले। ठीक सै। बेरा ना मिल भी गा के ना मिल। बन गई मंजीता खीर? हाँ जीजी, खीर तो बनन नै हो रही है। चल ठीक सै, न्यू है, खीर के साथ साथ में ना हलवा और बना लिए, माँ ने घणा पसंद है हलवा। ठीक है। हलवा का नाम लेते माँ तो आ भी गई। आए, क्या करण लाग रही हो बेटी? खीर बनाऊँ थी माँ। मैं भाई बात समझाऊँ थी माँ। बेटी, कोई बात, घर में जो कोई काम ना आवे ना, तो माँ तै पूछ लिए या मेरे तै पूछ लिए। पहला दिन है बेटी रसोई का, और मीठे तै शुरुआत कर दे। माँ, खीर मीठी है। देख ली मन्ने, मेरी बेटी ने चढ़ा दी। पर इसके गेले है ना बेटी, या होगी सफेद, हलवा जरूर बनाना है। एक तो बना लिए सूजी का, गेला थोड़ा सा मिला लिए अपना आटा। ठीक है। एक बनाना है ब्रेड का, प्रदीप ने ब्रेड का हलवा बहुत पसंद सै। ठीक सै माँ, बना दूंगी। ठीक सै। और राहुल ने खीर पसंद सै। और हम सासू बहू तो जो किमे मिल जाओ, खा ही लिया करां। सारी चीज खा लेंगे जो भी बना ली। अरे माँ, बाबू ने के पसंद है? ए, बाबू का किमे स्पेशल ना बण्या करे। बाबू तो जो हम खावां ना, वो खा खू लिया करे, उसकी चिंता ना करे। बाबू ना घणा शरीफ है, कदे नू ना कहा करे, मन्ने या चीज पसंद कोन्या, या कुछ भी दे दिए, खा ले बस, नार विचार ना काढते ना बाबू। क्यों जीजी, बाबू का के जी कोना? अर फिर नू बताओ, सबकी पसंद आपने बता दी, तो के इसी कोई चीज कोना जो बाबू ने पसंद हो? अर बाबू तो फिर भी इस घर में बड्डा है, तो पहले उनकी ख्वाहिश पूरी करनी चाहिए। मंजीता, इसी तो कोई बात कोना। देख, मन्ने कै साल हो गए आए, कदे भी बाबू नू ना कहता अक मेरे खातर या चीज बना दो या कि या चीज बना दी तो मैं कोना खाऊं। कति सिंपल सा है। माँ, तुम तो बहुत पहला के आयड़ हो। नू बताओ, इसा आदमी थोड़ी होया करे जिसने कुछ पसंद ही ना हो। कुछ तो ऐसा होगा जो बाबू ने सबते फालतू पसंद होगा। ए मेरी लाडो, मैं बताण लाग रही, साझे का परिवार था। तेरी दादी अर तेरे काका अर कोई ऐसा अलग बण्या ना करता बेटी। अर इब अपने परिवार में तो सारी चीज कदे न कदे बनती रहे और वो सारी ये चीज खा ले, स्पेशल कुछ कोना बेटी उसका। देख बावली, के छोटी सी बात ना लेके पड़ गई माँ। ये बाबू ने कुछ खाना होगा तो बता देगा, बाबू का के घर कोना? ना जीजी, इसे क्यों बोलो सो? सबते पहला बाबू का ही घर सै, बाबू ए तो घर के मुखिया हैं। हाँ तो बस तो फिर। अर तू है ना, चिंता ना करे, काल आई थी, आज सोच ठा ली, तेरे तो ऊपर बैठी हैं दो जणी, तने कहवां वो बना लिया कर, तू फिक्र ना करिए। माँ, नू करिए मंजीता, सवेरा नी नहा धो के माँ ना डेली मंदिर में जावा है, तो मंदिर खातर तैयार हो लिया करिए। ठीक है। बेटी। हाँ माँ। एक बात जरूर बताऊंगी, टाइम तै उठना, टाइम तै सोना और भगवान का नाम बहुत जरूरी है। क्योंकि मैं कद्दे भी मंदिर नहीं छोड़ा करूँ और मंदिर, रसोई में आण तै पहले बेटा नहा कर ना रसोई में बड़ी है बस। ठीक। यो ए प्रण या ले रही है और यो ए कदे मैं निभा रही थी और आज तने या बात समझा के जाऊँ बेटी। और तम कर लो दुरानी जिठानी, किमे कमी हो, सामान ना बेरा हो, तेरी जिठानी रही, इस तै बूझ ले। और मैं जा सूं एक बार, कोई न कोई आए जा है, ब्याह का घर था, कल तक काम निपटा था, देख लूँ कदे कोई आ रही हो। ठीक सै माँ, संभाल लो। ठीक है। चलिए, खीर बन गई है, हलवा बना दे तू, और इतना मैं आटा लगा दी हूँ और सब्जी काट ली हूँ। मैं लगा लूँ जीजी, मन्ने सारा काम आवे है। हाथ बंटवा दूंगी, तू एकली दुखी हो जाएगी गर्मी में, कई देर लगेगी ना। काम में भी कोई दुखी होया करे के? काम तो सबके घरां में होवे सै, तो म्हारे घर में भी होया करता। एक तो एकली काम करे और एक दो जणी, तावला नहीं खत्म होगा। फिर नू आराम करांगे, दोनों बार बतलावांगे और फिर वाए बात, ब्याह का माहौल ही खत्म सा होया है। मुंह दिखाई आली भी इब तक आवे है, तो नू कह देंगे, देख नई बहू ने तो लगा रही रसोई में, ढीला नहीं लगेगा। तम बना लो, अर मन्ने सूजी और ब्रेड मंगवा रखे हैं के? हाँ, मंगवा रखे, ले। ठीक सै। ए, वाह, सुनीता। हाँ। बेटी, एक बात भूल गई। बेटी, मन्ने बेरा है, महंगे, जो ये सिंपल सूट हो हैं, ये महंगे बहुत हो हैं, पर है ना, मुंह दिखाई घालण आला ही आवे हैं। बेटी, थोड़ी बण ठण के रह्या कर। ए माँ, रसोई का काम खत्म करते ही या नहा लेगी, एक बार तैयार हो जाएगी। हाँ माँ, बेटी। मन्ने पसंद कोनी इतने हैवी सूट। बेरा है बेटी, मन्ने पसंद कोनी, पर मुंह दिखाई घालण आली आवेंगी ना, वे न्यू ना देखे अक बहू ने पसंद कोनी, अर उन्हें ना गाम आलियां ने न्यू दिखे हैं अक ये किसे लत्ते हैं, न्यू ना बेरा इनकी कीमत के सै। न्यू बता दे, इबे ओढ़े पहरे ना गी तो बुढ़ापा में पहरे ओढ़ेगी, बुढ़ापा में फिर माँ जिसे देगी इसे पहरेगी। ठीक सै जीजी, पहर लूंगी। तू बना ले। या बात तो किमे जचण आली कोना, क्योंकि बाबू घर में सबते बड्डे हैं। अर इसा थोड़ी हो सके है कि उन्हें किमे पसंद ना हो, क्योंकि मन्ने तो न्यू सुना सै कि घर में पहले बड्डे की पसंद चाल्या करे, छोटे की तो पसंद के बेरा पूरी हो ना हो, पर बड्डे ने पहली सारी चीजां का ज्ञान हो है कि कौन सी चीज बहू पहली बार घर में आवे जब बननी चाहिए, ना बननी चाहिए। बेरा ना क्यों कही। चल खैर, जो बताया है वो मैं बना लूंगी। देख ले माँ, ये आपां तीनों जणे बैठे हां और ध्यान देख ले, एक का कित है, 24 घंटे इस फोन में लागे रहे हैं। इस फोन ने दे मेरे ताई, आंधा हो जाएगा सारी हाण। काम लाग रहा हूँ मैं। ये फोन में के काम करे तू? कस्सी ले रहा ना और ना बता इसमें के काम सै? रोटी खाऊंगी ना तो एक हाथ में फोन और एक हाथ में रोटी का टूक। रोटी का टूक नीचे धर सका पर फोन नहीं। बेटी, इस फोन ने तू ले ले। हाँ, मैं तो देवा है, एक आधी बार नू हूँ घर ना फोन कर लूँ, जब भी ना देता। बस, भर दी के माँ? भर दी के, सही बात कहूँ। सारी हाण उल्टा बोलेगा इस बहू ने भी। कोडा में देख ले। माँ, क्यों सुनाने वाले काम कर दिए, मेरा आगा हाथ ठा दिया, मैं तो दो चार सुनाऊंगी। सुना के देखण दे, और मन्ने बताया कर तू, दाबा करे कर हाबा, तू इसका बातां ने दाबे है। मैं के दाबूं माँ? थप्पड़ मारने की कौन सी बात थी? थी, या फोन मांगा तू इसने देवे ना, इस मन बिला मैं काम करूं, कौन सा कस्सी कसोला ले रहा था तू? ठीक सै फिर, दे दे फिर फोन, मैं कड़ै नाटूं हूँ। ले इब दिया। अरे मांगिए तू फोन, अरे इब एक मारे, अर इब की बार दो मारूंगी। ना, तू एक बात बता, इब या अच्छी लागण लागी के? मैं इतना भुंडा लागू तन्ने? लागेगी, लागेगी क्यां तै ना अच्छी, हैं? या तो कनते एक काम बताऊं दो करे, और तू रुक्के मारी जा, मारी जा, इस फोन में बड़्या रहे सारी हाण। माँ। हाँ बेटी। रोटी बन गई, रोटी खा लो। ठीक सै बेटी, खड़ा हो ले, टूक तो खा ले टाइम पे। माँ, ये भूख ना है मन्ने। ले माँ, दे दे फोन, फोन खातर मुंह बन रहा है यो। ए, तू बना रहने दे ने। रहने दे माँ, मैं रोटी कर लूँगी। देख, ये सूधी बन रही है। माँ। फिर पिटन के काम करे छोरे तू? कचौद मत मारा कर उस बहू के ने। यार, उस वा ना जनती, मैं रखूं। बोल लाग रही है। हाँ बेटी। तेरे बेटे ने और बाबू ने बुला लो। ठीक सै बुलाऊंगी, छोरा तो बाहर सै, तेरा बाबू बाहर ने जा रहा है, आओगा जब खा लेगा। भाई, थम इतने है ना, मतलब, बाबू की चिंता ना करया करो, ठीक सै, प्रदीप अपना आप खा लेगा आगे ना। माँ, मैं तो न्यू कहूँ थी, रोटी ठंडी हो जाएंगी। ए बेटी, बाहर जा रहा सै, सै कोनी आड़ै, आओगा जब खा लेगा। बना के धर दो। अरे ना बचे तो दो रोटी सेक दिए पाछे। ठीक सै। काल आई थी रसोई में भी, बाबू की के पसंद सै माँ, के बनाऊं, या है मेरी पसंद। इस बहू ने समझा दे माँ। डट जा, काल आई है, न्यू कह देंगे के सै, समझे, टाइम के अनुसार सबके मैं करूंगी। ठीक सै। आड़े ले आऊं के तेरी रोटी? उरे ले दिए। ले यो ली तेरा, इसके मारे हो रहा तेरा मुंह, मने बेरा सै। पूत तो मेरा ए सै। बात तो बता, तने किमे घणी चिंता नहीं होने लगी मेरी, हैं? 2 मिनट पहला के सुनाओ थी? अरे, मन्ने तेरा मुंह देख लिया, इस फोन बाबत तू उतर रहा है। ले जा सूं, पूत तो मेरा है, पछाणू सूं। देख, चश्मे पहर के के बन रही है। आ जाओ। नीलम, प्रीतम, बनवारी खींचागा, रहण दे। तू आड़े ठीक सै। जब ये कोना बोले तेरे ते, देख, तेरे घर में तेरी कितनी बेकदरी होण लाग रही सै। चाहिए तो इन्हें नू था, आंते सब तै पहला मैं दिख्या था। अर तम मेरे तै बोल के घर के भीतर बड़ाए, पर ना, असल में इनका कसूर कोनी। कसूर तेरे कर्मां का, तेरे भागां का सै। जब तन्ने तेरी औलाद अर तेरी घरआली कोना जाणती, तो बाहर आला तै के उलाहना, के उलाहना देगा? मत बोले, नहीं तो तन्ने इनके आगे भी धमकावेंगे, दबड़का देंगे, तेरी क्या इज्जत रह जाएगी बनवारी? अपना आड़े काम कर ले, कर ले अपना काम। ए बेबे, देख, न्यू कहें फोन में भुंडी बात आवे, के सुथरी सुथरी बात आण लाग री। ये सही कहे। या बहू देख, है, तन्ने बढ़िया ना कर रख्या। सही है, मर, मर, मर। राम राम जी। ओ, राम राम प्रीतम, आ गए। नीलम। ठीक सूं बेबे, आ गई। तू बता। या कुर्सी ले ले प्रीतम। और? ए बेबे, आड़ै आ जा लाडो। हाँ, आड़ै आ जा बेबे। ठीक सै बेबे, ले बेबे। धर इस फोन नै ठा। सुणा इब अपनी राजी खुशी की। बेबे, कति सुथरे तरियां पां ऊपर करके बैठ जा। ले बेबे, ए ले बेबे, सोई आगी बस में बैठी बैठी के पायां के। जरूर आगी होगी बेबे, लंबा सफर था। लंबा सफर था। ऊं दुखी तो नहीं होई? ना, सही बस मिलगी बेबे कति। अच्छा। हाँ, उड़े तै मिलगी, आड़े तै मिलगी थी। तो इस बैग ने तू ठा री, दुखी हो री, इसने दे दे। आ, यू कमजोर सै, मैं थोड़ी तगड़ी लागूं, दुनिया रास्ता में टोकण लाग जा बेबे, के करूं? सही कह सै, चल कोई बात ना, रल मिल के। मैं ठीक लागूं सूं। ठीक सै। हाँ। अच्छा, तेरे ती पाणी पात मंगवा ल्यूं एक बार। ते बहू किसी का है, बहू की बता ना बात। ए बेबे, बहू कति एक नंबर की सै। और मेरे पै बूझे, तू देखण आगी, देखिए तू। मेरे पै बूझे सै। सही कह, देख लूंगी। ठीक सै। और के। आए जब ना आया गया बेबे ब्याह में। ए बेबे, मजबूरी थी बेबे, के बताऊं? बताई थी तने, जे तमा नणद ते तने इसी राम राम ल्यूं, तने चोल्या खा जाए। ठीक है। मैं समझूं हूँ तेरा नणद। मने बेरा। भी पूछ लूं। ना, पूछ। भाई साहब की के दुरुक्ति कर रखी है? क्या तै, के चीचड़ तोड़ रखे उसके? अक लाग रहे हैं, और तन्ने सोच है, तो तू मिल ले उसते जाके ने। देखो, भड़के क्यों है? मैं तो ठीक पूछूं हूँ। घणी है ना, पूछण की जरूरत ना है, ये थोबड़े ने धोए लिया कर। मुंह तो धो रख्या है और नहा के भी आया था, लेकिन इसकी कदर कर लिया करो कि नहीं? देख ले भाणज के काम, यो मन्ने न्यू बतावेगा उसकी कदर करूं कि ना करूं। ओ कदर करवाण की, जिसी कदर करवाण का है ना, वो उसी हम करां हां। ठीक सै बेबे, इसकी हो रही सै, जात कह सै, यू बुरा ना मानिए, ठीक सै? के ना बुरा मानने, बता, यो ए मेरे आगे बात लाण लग गया। कोई बात ना बेबे, कोई ना, ठीक सै। भले वा बात सुणी है? हाँ। अक के का भैंस छतरी ने देख कर डर जा, हाँ। अपनी शक्ल ना देखे। हाँ। यो उसकी कदर बूझेगा, अपनी ना देखता। ठीक। तू क्यों हाथ जोड़न लग रही है? ठीक कहूँ, इसका लोग है वो, इसने कदर करनी चाहिए उसकी। कोई ना, एक आधा माणस में कमी हो जाया करे, ठीक सै, या थानेदारनी सै आड़े की, मान लिया कर तू भी बात ने। ते मैं तो मान रहा हूँ, मैं के कहूँ। क्यों जांगड़ जोरे हां, पाणी मंगवा ल्यां हां। कित आड़े ही था के। सुणै है के? सुणै है? आया। तन्ने न्यू नहीं दिखती मेरी बेबे बहनोई आ रहे हैं? राम राम। फिर पाणी पात भी किमे ल्याणा होता होगा। पाणी ला। ये सूर सै ना, न्यू ल्याया करे, तीन चार आदमी बैठे, देखिए, एक गिलास लेकर आओगा, देखिए तू। गलत कहूँ थी? ठीक सै जी, लो आप पियो। पी ले तू, मैं पी ले, पी ले। सारे गिलास बाकी जूठे सै। फिर धो ले वे। हाँ, तो फिर धोण में टाइम लगेगा ना, इब धोऊंगा। यो एक गिलास सुच्चा था, पहले आप पी लो, और फिर प्रीतम जी ने ला के प्या दूंगा। और मैं? फिर पहले तन्ने प्या दूंगा, पर मैं मखा तू रोटी पाणी खा के बैठी है, पाणी भी पी लिया होगा। घणा सोचण पे ध्यान ना दिया करे, कर लिया कर किमे। ठीक सै, और क्या करना है? पहले पाणी ले पूरा। पी लो पहले एक गिलास। पी ले, पी ले प्रीतम, फिर तू न्यू कहे, उसकी कदर कर लिया करियो, कदर करण के काम देख ले। आड़े खड़ा रहेगा, कि वो गिलास धो के न पाणी ल्या के देगा इबे। धोऊंगा, ना धोऊंगा तो काम क्यूकर चलेगा? ले, यो गिलास ले जा। टूट रहे हैं क्या कतिए? पड़ गया। खांती हाण तो पाछे ना गेरे तू। देख, माँ बेबे बेरा ना किसी बात करण लाग रहे सै। दो दो बहुआं के होते होते ये बाबू पे कासण धुआवैगी। बेरा नी, या शुरू दिन तै कहाणी मेरी तो समझ ती बाहर सै। मन्ने लागे एक बार माँ ते बात करणी पड़ेगी। के कूलर आला के जगह बच रही है ना, उड़ै लाग जाएगी। ए मंजीता। हाँ माँ। क्या करे है? माँ, बर्तन धोऊं थी। धुगे? हाँ। ये काम ना थोड़ी टाइम तै कर ल्यो तो घाम में तो बच जाओ कम तै कम। माँ, घाम तो कोना, पर मन्नै थारे तै एक बात करणी थी। हाँ बता, क्या करनी थी बेटी? माँ, वो मौसी अर आई नै, जब जो बाबू के साथ आपका बर्ताव था ना, वो मन्नै अच्छा कोनी लाग्या। बेटी, इसा के बर्ताव कर दिया मन्नै जो तन्नै अच्छा ना लाग्या? माँ, घर में दो दो बहुआं के होते, तम बर्तन बाबू पे धुआओ, पाणी बाबू पकड़ावै आए गए नै। न्यू बताओ, ये बात किस हद तै सही है? अर माँ, घर में बड्डे हैं वे, उनकी इज्जत करणा आपणा फर्ज बणै है। आप एक बात बताओ, आप मन्नै रुक्का मार द्यो ए, ना फिर जीजी नै बोल द्यो ए। सुणे, तमनै रुक्का मारूं, भीतर तै बुलाऊंगी, ओ धोरै ना कढै था। अर रही दूसरी बात, मन्नै उस तै न्यू कही, तू एक गिलास पाणी ले आ, तू दो कट्ठे लिया, बोल्या झूठे ढोबरे पड़े हैं। बता कुण से झूठे? तू एक या मिक्सी का जग ले रही है, बता और कुण सा झूठा कासण था? माँ, वो घर में मर्द माणस है, अर ऊपर तै इस घर के बड्डे हो गए, तो न्यू बताओ, उननै के बेरा घर में कौन सी चीज कित है अर के है? उसनै सब क्यां का बेरा है। अर बताऊं, तू घणी मन्नै न्यू सुझाव ना दे, अक उस तै मन्नै के कहणा है अर क्यूकर काम करवाणा है। घर मेरे बलबूते पे चाल रहा है अर मन्नै चला लेण दे, अर तू जो तेरा काम है ना, वो करती रह्या कर। माँ, लुगाइयां के बलबूते पे कदे घर कोन चाल्या करे। लुगाइयां नै सिर्फ घर का काम संभालणा चाहिए, बाकी बाहर का काम अर घर संभालणा मर्द के बस की बात हो है। मेरे छोरे हैं ना काम करण बारी के, अर वो घरां करया रहा है, जिसा उसमें दिमाग है, उन कामां में लाई रहूं मैं उसनै। आज आई माँ समझ में कि मेरे या कहाणी क्यों समझ में ना आ रही थी, क्योंकि बाबू की तो इज्जत है इस घर में या है, मेरे आगे तो सिर्फ बात बणाई जा रही थी। सुणे, ना तो कोई बात बणाई जा रही, जो बात है ना, या सच्चाई है। अक उसमें जितना दिमाग है, वो उतना बरत ले है। अर हम अपणा काम अपणे हिसाब तै करां हां। माँ, जो घर लुगाई के दम पे चालै ना, वो घर घर ना होया करे कदे। तू मन्नै बोलै है ना, लुगाई तू भी है, इस बात नै सोच के चालिए, आण आले वक्त में या बात तेरे पे भी लागू हो सकै है। माँ, तो घर में सदा तै मर्द माणसां की चालती आई। इस घर में है ना, पहले तेरी दादी की चाल्या करती, इब मेरी चालै है, और हो सकै है मेरे जाए पाछै थारी चालण लाग। माँ, इसका मतलब थारे बेटे और बाबू तो इस घर में सिर्फ नौकर हैं। रही बात मेरे बेट्यां की, पढ़े लिखे हैं, नौकरी करे हैं, सारा काम आंते मेरे हाथ में धर दें। ले माँ, बरत ज्यूकर तन्नै बरतणा है, उसनै के बताऊं मैं तन्नै के करणा है? रहण दो माँ, जिसी इज्जत तमनै शुरू तै बणाई है ना थारे बेटे की नजरां में बाबू की, उसी इज्जत आज वे करण लाग रहे हैं। अर माँ, एक बात नै और ध्यान राखो, अगर वो उनका बाप है ना, तो आप उनकी माँ हो, अर वे अपणे बाप की इज्जत ना करते ना, तो या उम्मीद मत राखो कि वे थारी सारी उम्र इज्जत करेंगे। एक दिन इसा आवेगा कि वे थारी भी इज्जत नै भूल जाएंगे। पहले तो न्यू बता, इतनी तर तर जबान चलावै क्यां तै है? वो छोरे मेरे, मन्नै करवाणी है, ज्यूकर करवाणी है इज्जत। फालतू जबान नहीं, ज्यूकर है ना, धंधे कै लागी रह। मेरे तै फालतू नहीं बोलणा, जाके अपणा काम कर ले। आगे आवेगी ना माँ, जब अपणे आप बेरा पाट जाएगा, मैं तो काम कर लूंगी। काल की आई ओड़ या बात लाण लागी है, आज तक बड्डी नै जबान ना खोली है, या ए तर तर बोलै है, घणी बोलेगी तो जबान नै नहीं कढवा लेगी अपणी नै। सुनो के? बोल। के करो हो? कुछ ना, थोड़ा सा हिसाब सा जोड़ूं था। अच्छा। बोल। कुछ ना, अगर तम बुरा ना मानो तो एक बात बूझूं के? वो तो बात किमे बोलेगी, जद बेरा पाटेगा, वा बुरा मानण आली है अक ना। बात बुरा मानण की तो कोनी, पर घर में जो चाल रहा है ना, उसती मन्नै जरूर बुरा फील होण लाग रहा है। क्यों, घर में के हो गया इसा? मन्नै तो इसा किमे कोनी लागदा। एक बात बताओ आप। हाँ। माँ का बाबू के साथ बर्ताव सही है के? हाँ। और लको लो, कोई दिन लकोया जाता हो तो। मन्नै सारी बातां का बेरा पाट लिया। अरे कुण सी सारी बातां का बेरा पाट गया तन्नै? अर के लकोण आली बात किमे हो तो लकोवां नै। एक बात बताओ। हाँ। जिस घर में जवान दो बेटे हो, दो बहू आ रही हो, अर फिर भी बाबू काम करे, वा चीज किस हद तक सही है? एक बात बता, कुण सा काम करे है बाबू, मन्नै तो बता दे। मौसी और मौसा आए थे, उनते पाणी तक पकड़ाणा, और आते ही माँ नू तक बोली के बर्तन भी तू धो लेवे। फेर हम के करांगे? क्या खातर बहू लेके आओ थे? क्या खातर अपने छोरे ब्याहे थे? देख, पहली बात तो या, अगर पाणी पकड़ा दिया तो उसमें के जुल्म हो गया? ताम भी भीतर होगे, बाबू उड़ै होगा तो रुक्का मार के बोल दिया तो के बात होगी? बताओ, तड़के म्हारे घर ती कोई आवे अर उसते मैं थारे ती पाणी पकड़ाण की कहूँ, कितना सही है वो? पकड़ा दोगे के? दिमाग खराब हो रहा है के तेरा? फालतू की बात करण लाग रही है। मेरी बात तो फालतू की लागे ही, माँ जो करे है वो सही लागे है। बाबू के बराबर के हो रहे हो, माँ ने किमे समझाया करो। माँ हम ही समझांदे अच्छे लागांगे के? अरे एक बात और ध्यान रख, इस घर में शुरू तै ही माँ की चलदी आई है। माँ की चलदी आई है, इसका यो मतलब कोनी कि तम बाप की कदर ने भूल जाओ। तो तू मेरे गैल क्यों जिदण लाग रही है इस बात पे? या बात तू माँ तै कर नै। क्योंकि आप इस घर के बेटे हो, मन्ने माँ ते बात करके देख ली, अगर तम अपने पैरां पे होगे ना तो ही माँ बाबू का कदर करेगी। हम भी म्हारे पैरां पे हां, अर मन्ने नू भी बेरा है कि वा म्हारी माँ है, वा किमे गलत कोनी करदी, जो करे है सही करे है। अच्छा, इसका मतलब तो यो होया कि माँ तो आपकी हर जगह पे सही है, अर बाप थारा हर जगह पे गलत है। भूलो मत, उसे बाप का खून हो आप। तो तू मन्ने के याद दुआणा चाहवै है? मेरे सारी बात याद सै, मन्ने नू बेरा है कौण मेरा बाप सै अर कौण मेरी माँ सै। मन्ने मत सिखावै ये चीज। अगर इस घर में लुगाइयां की चालेगी ना, तो एक बात ध्यान राखियो, तड़के नंबर आपका भी आओगा। मैं नू कहूँ, फालतू की बकवास मत करे, समझ में आ गई? अर एक बात और, इस घर की मुखिया मेरी माँ सै, अर जो मेरी माँ कहेगी वो इस घर में होगा। क्यों? अर पहले भी होंदा आया है। थारा बाबू मर गया के? चुप रह, चिल्लाने की जरूरत नहीं है मेरे पे। घर की मुखिया माँ जब होया करे, जब घर में बड्डा आदमी बाबू मर रहा हो। जरूरी कोनी होंदा। बाबू ने ना ज्ञान हो तो क्यां का? अच्छा, बाबू की तो नौकरां जितनी इज्जत कोना, थारी माँ ने सब कहीं का ज्ञान हो गया। बाबू बाहर भीतर हाँ जाता कोनी के उसने गांव में उठण बैठण का कोनी बेरा? इस घर में दादी की भी चाल्या करदी, समझ में आ गई तेरे या बात है? जब्बे तो बताऊं हूँ, पहले दादी की चाली, इब माँ की चाले है। तड़के नंबर थारे ऊपर भी आओगा, चालण थारी भी कोन दूं तो। या बात दिमाग तै काढ दिए, समझ में आ गई ना तेरे? वाह, बात थारे ऊपर आई तो थारे ऊपर तम थारी लुगाइयां की कोन चालण दो। अरे बाबू, बाबू की है फिर, उसके इज्जत कोनी कि उसका दिल कोनी कि जिसते वो भी नू चाहवे है कि मेरी लुगाई मेरी कदर करे, मेरे बालक मेरी कदर करे, फिर क्यों ना करते तम उनकी कदर? मेरी बात सुन ले, जिस दिन इस घर में बाबू कोई ऐसा काम कर देगा कि हमने लागेगा कि बाबू की इज्जत करनी चाहिए, तो वा उस दिन हो जाओगी। माँ कौन सी जंग जीत आई फिर, जो तमने नू लागे है कि माँ की इज्जत करनी चाहिए? माँ ने ना बहुत संघर्ष कर रखा है म्हारे ती हर एक चीज में, पढ़ाण में, लिखाण में, तन्ने के बेरा उस चीज का? बाबू तो कदे कमाया ही कोनी, थारी माँ ए मर्द बन के कमाई है। बाबू के तो हाथां में चूड़ी पहर राखी है उसने। कै दिन होए तन्ने इस घर में आई ने, तू इतनी बोलण लाग रही। तन्ने नू बेरा पाट गया के म्हारे घर में के होयोड़ा है, हमने बेरा है ना? हाँ, बेरा पाट गया। तम और थारी माँ किसी थारे बाप की इज्जत करो हो। मैं नू कहूँ, इस जुबान ने नीचे करके बात कर ले, इतना छात में को लिकड़न की जरूरत नहीं है। मेरी तो जुबान नीचे ही है, बाकी मन्ने इतना बेरा है कि मेरे घर में मेरी माँ कदे मेरे बाप ते ऊपर का कोना गई, और ना ही मेरा भाई। मेरे पे चिल्लाने की जरूरत नहीं है। थारे घर में के हुआ है, मन्ने उससे भी कोई मतलब नहीं है। जो म्हारे घर में होण लाग रहा है, और जो पहले हो लिया, और जो आगे होगा, वो मेरी माँ की मर्जी तै होगा। उसके ऊपर को जाण की भी ना सोच लिए। थारे घर में लुगाइयां की चाले है ना, तो आगे देखियो, चाले मेरी भी, नंबर थारा भी है। तू जा, अपना काम कर। आगी उरे भाषण देण, खुद ने तो काम कोनी किमे, ना औरां ने करण दे। सारे छालणे बेरा ना मंजीता ने किधर दिए। अरे सुणै है के? कित गई? यारी। ना तू ये बात था, खाणा पीणा पे ध्यान राखिए। अर है ना, वो जो अड़ंगा लिकड़ै है, जो भी सारा कट्ठा भीतर कर दे। कित कर दिया मन्ने? यो के सै? कोई बात ना, धर के भूल गई होगी। धर के भूल गई होगी, क्यों? इब गेर आऊंगी, फिर इसमें छो मार हाँ, इब तू कमेरी बनेगी, मन्ने देख लिया तो, है ना? सारी हाण छो में कोनी रहा वो सेब्बां के छोंतके पड़े हैं। मखा यो ही बता दूं, वे ना मन्ने ठाणे पड़े रे। वा मन्ने झाड़ू ना काढी ना इब्बे, इब्बे ठा के गेर आऊं बस। अच्छा, ये थी तेरी झाड़ू भी कोनी लिकड़ी है। मन्ने नू लागे है, तेरी नीत में फर्क आ गया। नई बहू जो आ गई ना। इसमें नई बहू वाला कौन सी बात होगी? वा अपना हक का काम करेगी, मैं अपना हक का काम करूंगी, और मेरा काम तो मैं ही करूँ हूँ। अरे पहले रसोई की साफ सफाई करूँ थी, मखा झाड़ू फिर काढ दूंगी। एक बात बताऊँ, पहला मैं 6 बजे उठ्या करता ना, उस तै पहला कमरा की झाड़ू भी, सारे काम हो जाया करते। अरे ना, दिन भर, दिन भर फर्क लागण लाग रहा मन्ने भी। ये बात है ना, माँ कहती सुथरी लाग्या करे, इन बातां पर सासू लड़्या करे। ये बात लेके तो थम लड़न लाग रहे हो। इस कमरा में माँ सोवै है। तन्ने इस बात का बेरा ना, मन्ने सफाई पसंद है, गंदगी कती कोनी। वा रोज झाड़ू पोछा करदी हूँ पहली। आज माँ ने बोली दो रोटी सेक दे, फिर वो दवाई लेण जागी ना माँ, इस वजह तै मैं लेट होगी, आगे तै ध्यान राख ल्यूँगी। अच्छा, ये खुद पे बात आई तो माँ पे डाल दी सारी बातें। सुधर जा। मैं किमे कोना कहती, छो मनाओ। और मन्ने तो एक बात करनी थी। हाँ। वो न्यू कहूँ थी, मेरा भाई फौज में तै छुट्टी आया है, 10-15 दिन की छुट्टी आया है, तो थम कहो तो मैं घर में चली जाऊँ। फिर बाकी जी तो कोनी करता मेरा भेजण ने, क्यों लापरवाह होती आण लाग रही दिन भर दिन भर। अर ठीक सै, तेरा भाई आ रहा है तो चली जाइए, कोई बात कोनी, अर माँ तै बात कर लिए। फिर थम भी चाल पड़ियो, मिल आइयो, कई दिन में आया है वो भी। ना, फिर उरा काम कौन करेगा? घर का काम थम करोगे। घर का क्यों, खेत का? प्रदीप संभाल लेगा। एक दिन छोड़ आइयो और मिल आइयो, मैं 2-4 दिन रुक जाऊंगी। चल ठीक सै, इस बारे में है ना माँ तै बात करनी पड़ेगी। माँ की तरफ तै तो हाँ है, मन्ने बेरा है थारी बात ने माँ कदे ना टालै। एक बार पूछ लियो। ज्योत्सु, ठीक सै, कर ल्यूँगा बात मैं। अर न्यू करी, लाग तो रही है मेरी, दो रोटी सेक दिए। चल ठीक सै, बणाऊँ। ठीक सै। माए। देखिए, संभाला है कोनी, कितना घास हो रहा है। प्लाट में आके माँ बैठ जाओ, घर ने तो आण का नाम ही ना लेते है ना। के नाम ल्यूँ बेटी, देख टपका कने देख के हाल हो रहा। फिर इसके नीचे के थम हाथ लगा लोगे? टपका तो गा या साथ ना ठीक करवाणी पड़ेगी। देख घास, देख एक बार बाहर खेतां में हांडा, अपने में देख ले, झाप दूँ एक बार डांगर बड़ जाएंगे। सुणा, तू क्यूकर आगी? यो खात का घास, इसने डांगर कोनी खाते, खेतां आला घास तो खेत का ही होवै है। मैं तो न्यू पूछूं थी, थारा बेटा आया था के? ना, वो तो ना है, के बात थी? मेरा पक्का यकीन था माँ कि वो पूछण ने कोनी आवै, जब ए तो मैं आई हूँ माँ। बेटी, वो ना आया तो तू बता दे के बात सै? वो मैं न्यू पूछूं थी माँ कि मैं अपणा घर ने चली जाऊँ के? वो मेरा भाई फौज में छुट्टी आया है ना, और घणे दिन की छुट्टी कोनी आया, 10-15 दिन की आया, मखा मिल आऊँ, और कई दिन हो गए मन्ने गए। और इब तो काम करण ने मंजीत आ रही है, कर लेगी घर का काम। बेटी, हद हो रही है, हर तीसरा महीना वो छुट्टी आ ले है, हर तीसरा महीना तेरा जाण का नाम आ ले है। अर इब मंजीत आ रही है, आया काल आवै थी, नई नई आऊँ सै, हेद भेद नहीं। देख बे, नाटूंगी तो तेरा मुंह बणेगा। चली जा, पर आज ए तक आजे तई। बस दो ही दिन रह के आऊंगी, और कहो तो थारे बेटा ने ले जाऊं, खड़े खड़े मिला लिया होगा। वो डटे है, तन्ने लागे है 2 दिन डट जाएगा फिर? पूछी थी मन्ने, नाट गया, अक मन्ने कोनी बेरा। मखा मन्ने छोड़ आइयो फिर, मेरा भाई छोड़ जाएगा, न्यू थारे तै मिल जाएगा, उरा आ जाएगा। हाँ, देख, न्यू है, अक छोड़न जाएगा तो फेट आओगा, और फिर तेरा भाई छोड़ जाएगा। क्यों, यो भी 70 काम है, वे अपणा छेड़ा छेड़े राखै है, डटण का तो इस धोरै टाइम मिलै नहीं। कदे जाके भी चाल्लै है माँ, किमे कह दूँ जब मुंह सुजा ले। तड़के ही पहली छो में हो रहा था, वह केल्यां के छिलके मन्ने गेर दिए होंगे उड़ै ए फ्रिज धोरै, मेरे छो में हो रहा था। फिर बेटी गलत ना हो रहा था, तेरा ए पां रिपट जा, उसका रिपट जा, चोट लाग जा, या बात तो दिमाग की है। तो बस ये दोनों माँ बेटे एक से हो जाओगे के, दोनों ही धमकाण लाग गए? मेरे आगे बताओगी तो बेबे, छो में आऊंगी बेटी। फिर बताओ, इब जाऊं, के करूं? ठीक सै, चाल, मैं चालूं हूँ, मैं समझाऊंगी उसने, भाई बेटा खंदा दे 2 दिन। उसने तो हाँ भर ली। न्यू कहा, माँ तो पूछ रही है। घणी तेज बेटी है मेरी तो। ठीक सै, जा आ, आ जाइए बेटी परसों। ठीक सै माँ। चल, मैं भी चालूं हूँ। चलो, हो गया के घेर का काम? हाँ। के बताऊं बेबे, जो घर में चाल रहा है, वो सब किमे मेरी तो समझ ते बाहर है। बेरा नी, मेरी सासू मेरे सुसरे ने के समझ रही है। जो एक आदमी ने अपनी लुगाई धोरै इज्जत मिलनी चाहिए ना, इस घर में उस आदमी की वा 1% भी कोना। बेरा नी, मेरी तो समझ में किमे आता कोनी, मन्ने के करणा चाहिए, के ना करणा चाहिए। तू बता दे, मैं तो वो कर लूंगी। हाय, इसी बात क्यों करे है? मानूंगी, तेरी बात क्यों ना मानूंगी बेबे? अर जब मैं तो राय मांगण लाग रही हूँ कि अगर अच्छी लागेगी तो जरूर मानूंगी। तू बता तो सही एक बार। बात तो तेरी या सही है कि जो ये करण लाग रहे हैं ना, वो सही इनकी गैल होएगा। जब इनके नू समझ में आओगी कि ये के करण लाग रहे हैं। पर माँ ने बेटा ने सारे एक से हो रहे हैं। किसे के नू ना समझ में आती कि म्हारे घर में मेरे बाप की के कदर होनी चाहिए। ना, तन्ने जो बताई सै ना, वो काम तो मैं आज तै शुरू कर दूंगी। तू टेंशन ना ले। अरे बेबे, अगर तेरा प्लान कामयाब होया ना, तो मेरी बेबे ने जरूर फोन करके बताऊंगी। हाँ, चल ठीक सै, कर ले तू काम। ठीक। बात तो कति एक नंबर की बता दी, अर कति सही कहण लाग रही सै। क्यों, जो बेटे अपणी माँ के ऊपर उछले हैं ना, उनके या चीज जब समझ में आओगी, जब उन पे खुद पे बीतेगी कि माँ बाबू गैल के करण लाग रही है। बेटा। हाँ माँ। सारी हाण घाम म्ह हांडे तै देख तेरी शक्ल। तो माँ, काम तो करणा पड़ेगा, इब घरां कूकर बैठूं तो। बेटा, काम तो करे, फेर अपणा ख्याल भी राख्या कर। टाइम पर नहांता ना धोंता, ना खांता ना पींता। क्यों ना खांदा माँ, क्यों झूठ बोल्या करो? बेट्यां की इतनी टेंशन होई रह, कदे बहुआं तै तो ना पूछते, अक टाइम तै रोटी खाओगे थम? आए, तमने तो आप्पे बनाणा अर आप्पे खाणा, ये तो हाथ की दी खावैं सैं। माँ, तू पहला इननै पूछ लिया कर, अक भाई तमने खा लिया कि ना खाया सै। कोई बात ना बेटा, कह लेण दे इसने, इसकी भी सुणूंगी और के करूं। सुणनी क्यों पड़ेगी माँ? तेरा तो टेम सै सुणाण का, सुणा के काम करवाया करे। तो काम तो करां ए हां हम, और के बाहर का करके जा है? बेरा हो भी मन्नै, कितना काम करो। बेटा, काम तो ये ही करे सैं, और के बाहर का करणा है, ठीक कह सै या। एक बात तो सै माँ, मेर तो बहुत आवै सै तन्नै इनकी। बेटा, मेर लिए काम चालेगा, घर भी तो बसाणा है ना, जांदी रहेंगी कड़ै पै पूंजड़ा धर के। ए मंजीता, उरे ना एक बार। कित चाल रही है? दो कप चा बणा ल्या एक बार। क्यों, नौकर लगा राखे हो तमने चा बणा पिया? क्यों, दिखती कोनी मैं बाहर ते आई हूँ? आए, न्यू क्यूकर बोलण लाग रही है तू? क्यूकर सारी बार तू बोल्या करे, न्यू बोलण लाग रही हूँ। फिर मेरे ते चा चू की कहण की कोई जरूरत ना है। अर तम सुणो, मैं ऊपर जाऊँ हूँ, एक गिलास पाणी ले आइयो मेरी खातर। माँ, इसका के हो गया यार, न्यू क्यूकर बोला आज? देख ले बेबे, अरे के हो रहा है इके? अर प्रदीप, तेरे आगे इतनी बोल के गई है, तो बोलता क्यां तै कोना? भाभी, एक बात बताऊं, बाहर तै आई है, थक रही होगी, गर्मी की वजह तै गुस्सा हो गया भाभी। तो बाहर के पाड़ फोड़ के आई है, गुस्सा हो रही है, यो कौन सा तरीका हो गया माँ तै बात करण की? आज तक मैं ना बोली हूँ स्यामी। कोई बात कोनी, मैं एक बार पाणी दे आऊँ इसनै, ठीक सै माँ? पाणी दे आऊँ। हद हो रही है भाई, माँ नै पलट के जवाब देगी। अर यू देख ले, गैल गैल पाणी लेके गया है। कती ए शर्म तार दी, छोरे नै भी तार दी, उसनै तो तारी ए तारी। माँ आज तै पहले इतना बोली, आज न्यू क्यूकर बोलण लाग रही है? हाय, बेरा ना इसके पां तले के आ रहा है, कित डूब के मरूं मैं। अर यो भी गैल गैल हो लिया। कुछ समझ में ना आ रही मेरे तो, के बात सै। मन्नै माफ कर दियो, अगर मन्नै थारे तै कुछ गलत बोला हो तो। किसी पागल बात करे है, इसमें माफी मांगने वाली बात कौन सी है? पागल, माफी तो मन्नै मांगनी चाहिए मेरे बाबू तै, जिसकी मन्नै हमेशा बेइज्जती करी माँ के कहणे पे, अर मैं हमेशा माँ के कहणे पे ही चाल्या। मेरी खातर तो या बहुत बड्डी बात है कि थारी समझ में आ गई, अर तम इस बात नै लेके मेरा साथ देण लाग रहे हो। इस तै फालतू और मन्नै चाहिए भी के? अरे, मैं तो शुक्रगुजार हूँ तेरा, जो तन्नै मेरे तै ये सारी बात बताई अर मेरी आँख खोल दी। नहीं बेरा नहीं के के करदा मैं। आँख्यां नै खोलण आळा तो भगवान हो सै। इंसान तो बस एक जरिया बणै सै उस चीज का कि किसे न किसे के थ्रू वा बात समझ में आवै। या बात तन्नै सही कही। अर ऊँ देख्या जावै ना, मेरे खातर तो भगवान अर वो जरिया दोनों तू ही है। रहण दो, डट जाओ, भगवान तै तुलना मत करो मेरी, क्योंकि इतनी भी मैं बड्डी कोना। मैं तो एक बस वो इंसान हूँ जिसकी ये चीज समझ में आई कि बाबू के साथ गलत होण लाग रहा है और उस चीज के खिलाफ आवाज उठाई। बावली, तू एक बात देख नै, अगर यो भगवान मन्नै पहला ही जरिया दिखा दे कोई, तो बाबू के ऊपर जितने जुल्म होए हैं, जो अत्याचार होए हैं, वे कोनी होणे दे। लेकिन तन्नै आके मेरी आँख खोली है अर मन्नै नू बेरा पाट्या है कि बाबू गेल्या जो भी होया है, वो गलत होया है। देखो, मेरा तो मानना यो है कि हर माँ बाप के अरमान होवे हैं कि उनके बेटा बेटी उनकी सेवा करें, उनके कहे में चालें। अर बाकी माँ या चीज करे तो गलत है कि अकेली अपनी चलावै सै। बाबू नै तो न्यू ए ना समझती कि वे इस घर में भी सैं। कोई बात कोनी, इब तन्नै मेरे ते जो कह्या है, मैं वो ही करूँगा, ठीक है? मन्नै थारे तै या ही उम्मीद थी। और एक पति पत्नी न्यूए साथ रहवै तो वह हर बड़ी तै बड़ी मुसीबत तै लड़ सकै है। यो तो एक परिवार संभालना है बस। और इब तो बस नू सोचूं हूँ कि माँ कै अकल लाग जावे कुकरे। लागेगी, जरूर लागेगी। और बहुत तावळा होगा वो भी। ठीक सै, तू भी आराम कर ले, थक गई होगी। मैं क्यां तै थकूं थी, घर का काम तो नॉर्मल सी चीज है। देख, क्यूकर छोरे के बराबर में जच्चा बैठा है, खड़ा हो। क्या हो गया भागवान? बाबू बैठ नहीं सकता के छोरे? घणे लफोसे मत लाया कर, जाके ना रोटी घाल ले मेरे ताईं। रोटी बन गई के? जाके देखेगा जब तो बेरा लागेगा, अर घाल ले ये। कदे आप सुणन बैठ जा। जाओ। सुनो के। खड़े हो ल्यो, मेरी खातर चा ल्या द्यो। हाय, यो के है? यो तेरे ताईं चा ल्यावैगा? क्यों माँ, जब मेरा चा पीण का जी कर रहा है, तो यो मेरी खातर चा ना बणा सकता के? अच्छा, यो चा बणावैगा जब तू चा पीवैगी? माँ, के हो रहा है? जब बाबू तेरी खातर रोटी घाल के ल्या सकै है, तो के यो चा भी ना ल्या सकता? फिर तू मेरी रीस करेगी? हाँ माँ, मैं तेरे तो नक्शे कदमां पे चालूं हूँ। ज्यूकर तू बाबू पे काम करवावै है, न्यू मैं इस पे करवा लूंगी। मैं तो कुएं में पड़ूंगी, गेले पड़ेगी? माँ, सही ए तो कह है, इसमें गलत के है? और मैं भी ज्यूकर बाबू तेरा कह्या मान्या करै, न्यूए इसका मानूं हूँ। हद कर दी भाई छोरे तन्नै तो। तू कती ए सारी अपने बाबू की रीस करके देखै है। क्यों माँ, फिर के बात होगी? तेरी तो कोई और बात सै या कि पहला इस घर में दादी के चाल्या करते, ईब तेरी, अर कदे न कदे तो म्हारा नंबर आणा है, तो ये ईब तै आदत गेर लें, वो बढ़िया है। अच्छा, या बात न्यू थी। न्यूए है माँ। आ जाओ, चाल चा बना दो। ल्याऊं मैं। ओहो, सुनीता, तन्नै तो बखत पे पाइप कुहाड़िया मार लिया था। ले भागवान रोटी। अच्छा, गेल्या लासी लेगी कि दूध लेगी? ले, ये तो मन्नै पकड़ा। अर दूध शीध जो लेणा होगा ना, मैं ले आऊंगी। तू बैठ जा आज। आड़ै नहीं, उरै नै बैठ जा। भतेरे दिन बैठ लिया पाट्या। Our new कर, मैं ले आऊं हूँ दूध शीध, के लेगा, मन्नै बता, या तू खा। ना भागवान, तू खा ले रोटी, मेरी बहू नै मिर्च छोक राखी है। ना, मैं खा लूंगा। भतेरे दिन खा ली तन्नै मिर्च। कोई बात ना, दो कासन रह रहे हैं, एक बार मैं उनमें तै हाथ काढ दूँ, फिर मैं कट्ठी खा लूंगा। तू खा ले पहले। इसा है, कासन डोबरिया नै छोड़, अर रोटी खा तू आराम तै, मैं ले आऊं हूँ तेरी, तू खावेगा ना, वो बता, सारी चीज ल्या के दूंगी तन्नै। इसा है, भतेरे दिन कर लिया तन्नै काम, इब काम तू नहीं, मैं अर बहू करांगे। अर जो बाहर भीतर के काम है ना, वो मैं संभालेगा तू। अर इसा है, न्यू कर, सुथरे तरियां भीतर बैठ कर रोटी खा, आड़ै रहण दे। अर जो जी करे रायता और लेणा है, दूध शीध जो तन्नै लेणा है, वो खा ले। ठीक है। ठीक सै। ये तो सही है, कितने अत्याचार कर रही थी मर्द माणस को। माँ, आई होगी किमे तो समझ में। ए बेटी, बैठ जा बेटा। क्यों नहीं बेटी, मेरै तो सारी ए समझ में आगी। सही कह है, अपणै लागै हिक में अर दूसरे कै लागै भीत में। समझ में आगी बेटी, घणे अत्याचार अच्छे ना होते। माँ, अत्याचार तो ना अच्छे होते, पर तन्नै बाबू के साथ तो बहुत गलत करया है। एक बार नू तो सोचती, वो वो आदमी है जिसके गैल साथ जीण मरण के तन्नै वादे करे थे। अर माँ, जो आदमी तेरे सिर का ताज था, वो तन्नै तेरे पैरां की जूती भी ना समझा, उसनै तू ठोकरां में राख्या करती। और माँ, म्हाम भी तन्नै आप बरगे बणा दिए। ये तो भला हो इसका, इसने टेम तै म्हारी आँख खोल दी। सही कहे बेटा, सही। जिसी पीवै दूधी, उसी हो बुद्धि। तम तो मेरे पापा जाओगे, जिसा देख्या करते तमने बरत लिया। जब बत कहूँ बेटी, गलती कर रखी थी, जब बता आज इस दिन का सामना करना पड़ रहा है। अर इसी बात ना कह बेटी, पायां की जूती, मर्द तो वही है सिर का ताज, सच्ची बात है। माँ, ठीक सै, थारै तो समझ में आ गई, पर इब तो इस घर में जीजी ए रह गई, जिनकै ना समझ में आई है कोई भी बात। या बात भी सही कहे बेटी, छोरा है, यो समझ गया। अर सब तै बड्डी तो मेरी बात है, आँख खुल गई। इब रह गई मेरी बेटी बा, दूसरी बहू है, एक बेटी है, तो बेटी उसकी आँख खोलनी और जरूरी है एक बार। माँ, मेरे धोरै एक आइडिया है, जे तम मानो तो। बेटी, घर बसाण तै मानूं नहीं, सारी सुणूंगी, बता क्या आइडिया है? माँ, अपणे जितनी भी जमीन जायदाद है ना। यो काम थारा है इब, नाम नूम करवा ले, क्यूकर ले जाके ने। ठीक सै माँ। आए माँ, वा भीतर बैठी के करण लाग रही सै, बुला ले उसने। अरे, एक आधा काम रह रहा होगा, कर लेण दे, फिर आड़ै आके बैठ जाएगी तो रह जाएगा। माँ, काम तो सारा हो रहा है। डट जा बेटी, प्रदीप आ जा है, फिर आ जाएगी। ले माँ, आ गया। आए गया। हो गया बेटा सारा काम? हाँ, जो तन्ने कहा था वो तो करवा ही दिया हमने। ठीक सै बेटा, करवा दिया तो ले, बुला लूँ। सुन, ए सुनीता। सुणै कोना। सुनीता। आई माँ। सुनीता भी। ले बेटा, दे दे, सौंप दे। ले बेटी, सुन, आज तेरे ऊपर एक जिम्मेवारी गेरूं हूँ। मेरे ऊपर कौन सी जिम्मेवारी माँ? तो हम बैठे जब तक हमने क्या टेंशन। बेटी, बड्डा शरीर हो गया, के बेरा कोडबा फूक लिकड़ जा। अर इसा है बेटी, जो मकान और प्लाट है ना, वो तेरे नाम कराए हैं। और ये कागज धर ले तू अपने। ले बेटी। मेरा नाम माँ? पर माँ, मेरा नाम करवाने की क्या जरूरत थी? हाँ बेटी, ये तेरी ये जिम्मेवारी है, और जिम्मेवारी जिम्मेवार आदमी तै ना सौंपी जा, तो और किसने सौंपूं? और दूसरा, तू बड्डी बहू घर की। पर माँ, इब तो थम जीण लाग रहे। बेटी, आज सूं, तड़कै ना रही, तो फिर के रहा? अर माँ, वे अलमारी की अर संदूक की ताली भी दे दियो जीजी ने। बेटी, बेरा इसने सै, अर आज तै संभालेगी उन तालियां ने। आगे पाछे जो कोई चीज मांगणी हो ना, मेरे पे ना मांगिए, आप काढ लिए। चल ठीक सै माँ, इतनी बड़ी जिम्मेवारी संभलवाई ना, तो इसने अच्छी तरह निभाऊंगी मैं। और टाइम पे किमे मांगे पीसा धेली तो दे दिए बेटी। ठीक सै माँ। हाँ, और संभाल बेटी, अपनी कर्ता धर्ता तू बण, और मेरा छोड़ इस चीज तै पैंडा इब। ठीक सै माँ, इब हम कर ल्यां काम। ठीक सै बेटी, कर ल्यो काम तम। चाबी फिर मैं अपनी अलमारी में धर ल्यूँ। बेटी, अलमारी में धर, संदूक में धर, मेरा तो इस जिम्मेवारी तै बोझ तार दिया। ठीक सै माँ। ठीक सै। बैठ जा बेटा। ठीक हो गया भाई। ठीक सै माँ, जो तू करण लाग रही है वो गलत थोड़ी ना करेगी। भाई, सोचां तो न्यू हां, म्हारे सारयां कै अकल लाग गी, देखां इसके भी लाग जाए क्यूकर। ठीक सै। और के। बताऊं तो बताऊं क्यूकर, छोटी बात कोनी या जो बता दूंगा। जेठ जी। हाँ भाई। के बात सै? किमे ना। माँ, जीजी। ये क्या हो गया? अरे, तू न्यू क्यूकर बैठा है? के बात होगी? देख बेटी, यू के है? के ले रही हो? तू बैठ क्यूकर गया न्यू फिर? ठीक तो सै? मैं ठीक सूं माँ। माँ। हाँ बेटी। ये तो कोर्ट के सम्मन है। कोर्ट के सम्मन है? हाँ। ये किसके नाम तै आए बेटी? खड़्या हो बेटा, खड़्या हो। बाबू, ये जो इस घर का मुखिया है ना, उसके नाम तै है, क्योंकि यो घर अवैध जगह में बण रहा बताया। अर या तो वो आप तै जाके पेश हो जाओ, अर ना तो फिर पुलिस ठा के लेके जाओगी। इस घर का मुखिया तो बाबू है ना। जीजी, इस घर का मुखिया बाबू नहीं, आप हो। हाँ, नू तो सूं मैं मुखिया, पर नू होया तो के हुआ है? नू तो घर में बड्डे बाबू ही है नी। दिखाइए बेटी, सही कहे है बेटी, तू सही कहे है। मैं बड्डा सूं इस घर का, अर मैं ही मुखिया सूं। हाँ, तू सै मुखिया, सारे कागजां में वा है मुखिया, सबके में उसका नाम करा रखा है। तू सै मुखिया, ले, दे दे उसने। जीजी, एक बात बताऊं, कोर्ट आले है ना, बड्डा छोटा ना देखते कि कौन बड्डा है, कौन छोटा है। उनने तो वो आदमी चाहिए जो कागजां में मुखिया हो घर का, अर कागजां में मुखिया तम हो। मेरा होया तो के हुआ है? जेल में जागा बाबू जागा, मैं थोड़ी जाऊंगी। बाबू क्यों जाओगा जेल में? तो जेल में तो तमने जाना पड़ेगा। मैं किते कोन जाऊं। थम क्यों टेंशन करण लाग रहे हो? मैं किते कोन जाऊं। अरे, सुनो हो। बेटा, डट जा। माँ के एक बार समझाइयो ना। बेटा। बाबू, तन्ने इस बात का बेरा है, जेल में चाहे कोई जाओ, घर किसका खराब हो है? घर म्हारा खराब हो बाबू। बेटा, मैं जाणू सूं इस बात ने। बेइज्जती किसकी होगी? बेटा, तेरे तै पहले मेरी बेइज्जती होगी। मेरे घर तै, मेरे खानदान तै जब कोई भी जनानी जेल में चली जा है, तो बनवारी खानदान की ना। बाबू, एक बात बताओ, जिस दिन इसके नाम घर होया, उस दिन तो इसने यो जवाब ना दिया कि बाबू बड्डा है, बाबू के नाम रहण दो। उस दिन तो तन्ने भाज के कागज ले लिए, राजी हो रही थी। ताली भी बता दे माँ मन्ने। इब ताली भी राखे, अर ये कागज भी राखे, अर उड़ै पहुंच जा जित बुलावे हैं। बेटा, कोई बात ना। बाबू, बाबू, रुक जा। आज जेल में जाण का नंबर आया, तो बाबू नै आगे कर दे। वो दिन कोनी कही, जब अलमारी की चाबी ली, हैं, अक बाबू ले, ये तू ले ले। जब तो नू बोली, माँ कौन सी अलमारी में धरूं, मेरी में धरूं के? हाँ, मेरे तै गलती होगी बाबू, मन्नै कदे आपकी अहमियत ना समझी, कदे अपना बाबू ना समझ्या। वो कह्या करें कि पैदा करण वाली तो माँ बाप की होया करें और सास ससुरे धर्म की होया करें। मन्नै कदे आपकी अहमियत ना समझी। समझ में आ गई या बात? कोई बात कोनी, जो तेरे समझ में नहीं आ रही ना, वे जेल में जाएंगे ना, पुलिस वाले अपने आप समझा देंगे। बाबू, बेटी, बेटी, डट जा, तू कोना जावे जेल में। अरे बेटा, चिंता ना करे मेरी बेटी, कोना जाण दूं। इस बात का ही एक समाधान सै बेटी, मैं दोबारा है ना इन कागजां के ऊपर जाके कोर्ट में और मैं अपने नाम करवा लूंगा। अर तेरी जगह बेटी मैं जाऊंगा जेल में, मैं चला जाऊंगा बेटी, तन्ने कोना जाण दूं, कोना जाण की जरूरत तन्ने जेल में। तन्ने भी कित्ते कोन जाणा, ठीक सै? क्यों बेटा? अगर कोई जागा ना, तो या जागी। आज देखा है उस बाप का त्याग। माँ, समझाओ ना थारे बेटे नै, मैं कोन जाऊँ, मन्नै देख, उस माँ गैल मिलके है ना, तू भी नू कह्या करती, बाबू, बाबू तो कुछ ना खाता जीजी, बाबू तो है ना, जो बचा ना, बचा कुछ खा ले है, बच जा तो ठीक, अर ना बचा तो टाल है। बाबू का तो जी ए ना था, आज बाबू के जी भी सै, अर आज वो तेरा बाबू भी सै, है ना? जीजी, मेरे तै बहुत बड़ी भूल हो री थी। बाबू वास्ते तो अपनी बेटी नै माफ कर दिया, आगे इसी गलती कदे ना हो, बस इब के बचा ले। बेटी, मन्ने तो तू माफ कर राखी है, मन्ने तेरे ते समाधान बता दिया, तन्ने ही जेल में नहीं जाण दूंगा, मैं चला जाऊंगा। चाल बेटी, दे ये कागज मन्ने, चाल बेटा। बाबू, किसे नै किते जाण की जरूरत कोनी। मतलब ठीक सै, अगर इस घर में बहादुरी किसे नै दिखाई सै ना, तो इस बहू नै। अगर आज अपणा घर में या ना होंदी ना, तो इस घर में है ना तेरा सम्मान ना होंदा, अपमान ए होता रहता। बेटा, तू बाबू का अपमान। के कहना चाहोगे? कहना के चाहवां? बाबू की इज्जत है ना, उरै होणी चाहिए। अर आपां नै कड़ै कर राखी थी, आड़ै। हैं? बेटा, बेरा ना के अजीब अजीब सी बात करण। बेटा, मन्ने खोल के बता, के बात सै बेटी? मतलब ये बाबू, बात या सै, माँ, जीजी और थारे बेटे जो आपकी इस घर में इज्जत ना करा करते नै, या चीज मन्ने कती पसंद ना आई। अर मन्ने एक एक करके सबके समझ में आ गई। एक जीजी इसी बची थी जिनके या चीज समझ में ना आई, तो यो काम करणा बहुत जरूरी था। भाई। इसका मतलब है, या एक चाल थी? चाल थी माँ। ए मेरी बेटी। ना। हे मेरी बेटी, इब इन कागजां नै ना अपणे हाथां तै पाड़ सकै है तू। पाड़ दे, झूठे कागज सै ये। अर मंजीता मेरी बेटी, तन्ने तै ना उल्टे पहाड़ गंगा चढ़ा दी। देख बेटा प्रदीप, अरे मैं न्यू सोचा करता अक घर का मालिक होणे के बावजूद भी मन्ने सदा इस घर में रहण आले माणसां की ठोकरां में रहणा पड़ेगा, उनके जूत्यां में घाल घाल खाणा घर का मालिक नौकर बणा राख्या था। बाबू, इसने ही मेरी आँख खोली थी अर इसे नै मेरे तै सारी नो बताई थी अक भाई ये चीज गलत होण लाग रही है। जद मन्ने अर इसने मिलके एक साजिश, अरे बेटा, छोटी सी, ताकि इनका भी अकल लाग सके। बहुत बढ़िया। देख ले भागवान, तू देख ले, तू भी औरत जात सै, अर या बहू भी औरत जात सै, अर तेरे तै आधी तै भी छोटी सै उम्र में, our new कह्या करे है, उजाड़न पा जा ना, अर तै महल सुई गेल्या खोद खोद के धरती में रला देगी जनानी, अर जब वाए जनानी उभारण पा जा ना, अर तै झोपड़ी नै सजा के एक दिन अपणी मेहनत अर अपणे त्याग तै महल बणा दे सै। जिंदी जागदी उजाड़न सै, किमे सीख ले इस बहू तै तू। बस बाबू। हम सब की टीम की तरफ से जी आप सभी को प्यार भरी मीठी मीठी राम राम। देखो जी, हमने के दिखाया, के समझाया, वो हमने बताण तै बढ़िया है कि आपने जो नाटक देखा तो आप समझ गए होगे। तो यही कहना है जी, अगर औरत चाहवे तो घर ने बसा दे और चाहवे तो बर्बाद कर दे। औरत की कुछ मर्यादाएं भी होती है, औरत के पास कुछ ताकतें भी होती हैं, लेकिन उसने अपनी मर्यादा में रहकर अपनी ताकतों का प्रयोग करना चाहिए। मर्यादाओं से बाहर निकलकर अगर वो अपनी ताकत, अपनी क्षमताओं का उपयोग करने लग जाती है ना, तो वो अपने घर का सत्यानाश करने के अलावा और कुछ नहीं कर सकती। इसलिए उसने एक बहन, बेटी, माँ, पत्नी, ये चार रूप होते हैं औरत के। चारों रूपों में उसको है ना, बहुत अच्छे से अपने कर्तव्यों को पूर्ण करना चाहिए।